ये तो बैठे हैं भाई, सरकारी मोबाइल ला खोज का। अउ कहाँ गे रहेस तैं ए साल? दिखे नहीं हो तुम्हारा। ए साल तो मैं कमाए कमाए पूना गे रहे। हाँ, महू तो ही कोती रहे जी। ये तो कौन साइड में रहे तैं? हटा भाई, ये कैसना मोबाइल दे देखा। ये देख ना भाई, सरकारी रमन सिंह वाला एक हाथ है। अउ एमा तो बैलेंस वैलेंस अपना ऑटोमेटिक आया। अरे, वो दिन नहीं, चार पाँच दिन, लेकिन कहीं नहीं है, 100 MB दे रहिसे। तो खताड़ा की ना वीडियो देखे मिले, ना पिक्चर देखे, ना गाना, बस नहीं तो दे, बस। एमा तो एक ठो छत्तीसगढ़ी पिक्चर आराम से देख सकते हैं, नहीं, ये काय वो कोचकई, कोचकई में सब सिरा जाथे यार, काई मिले है, सरकार ह दे दे है, फालतू कोचकत बैठे हैं जगह, कहाँ जहाँ गाल छोड़ के बस एखर बा। बने तो चलथे का दीदी, तोर मोबाइल ले। आओ भाई, पुलिस, कहाँ जा रहे यार? ए, धान लुकात हँव जी, देला भेड़ रहे, ती जगह बैठ गए ना थोड़ा सा। अरे यार, आज 20 तारीख भाई, वोट डाले तइसे नहीं जाते यार। का वोट वोट ला डाले जाबे जी, का मिलथे बता ना भाई, तैं डाले जाबो तो। अरे यार, वोट के बहुत महत्व है भाई, अपन मत के अधिकार के प्रयोग कर। ऐसे भी तो आदमी ह अपन धन दौलत ले तो दान नहीं कर पावे। हाँ। ऐसे एक मतदान है जो आदमी दान कर पाथे। वोट वोट डाले जाओ, बता ना भाई। देखत तो हस यहाँ के सब बाहर में भागे रहते हैं, पूरा मन ऐसने घूमत है, पढ़े लिखे मन, हाँ। ना रे, हाँ, कहूँ भाई। चाहिए, यहू चलते जाए थे, बता ना, का फायदा होता है वोट डाले का? ये तो आगे हम वोट डाले, वोट डाल के आगे। कहीं डाल के? कोई फायदा नहीं है। ते फालतू में हमला टाइम ला खराब करत हो हमर मन के। अरे यार, फायदा से मतलब नहीं है रहा। काहे अपन मत अधिकार है, समझ है? हाँ, हाँ। वोट डालना एक कर्तव्य होथे भारत के नागरिक का। हाँ। 18 साल के होले ना, तो वोटिंग डालना जरूरी है, अपन एक कर्तव्य है। काहे मत अधिकार के प्रयोग हर नागरिक ला करना जरूरी हवय। अउ अगर वो नहीं कर पाते, तो वो ऐसे सोचबे तो एक प्रकार के मूर्ख इंसान है। काबर कि ऐसे तो आदमी ह, बहुत फायदा है भाई। का फायदा है? अरे यार, मत अधिकार करबे, तोरे सन आदमी भाई, पढ़े लिखे आदमी यार हो गए ते हैं, अपन ह नहीं जाते, अउ आनो ला भड़कात है, काबर पढ़े लिखे आदमी है, हैं? तो तैं दूसरा आदमी समझाते, हैं? हाँ। तो तैं ह उसने काम करबे, अपन प्रयोग नहीं करबे, त अगला आदमी का सोचही, ले बता, हैं? समझा ना यार, तहूँ तो दे रहे भाई, हैं? एक बार डाल रहे हैं, बता ना। मैं समझा भाई। ले, मैं गे रहे एक वोट डाले ला, हाँ। अगला वाला पिछले में, हाँ। त गे रहे, वो सब आदमी सियान लइका जात ले, सब लाइन में खड़े रहे। डाले ला। जाने? महूँ ल कहे मोरो नाम में जुड़े रही त गे रहे, त गे रहे, सब लाइन में लगे रहिसे, अब मोरे पारी आइस। त मैं कही, गुरुजी ह जैसे तो बैठे रहिथे कुर्सी में, देहा। हाँ, हाँ, वो। कहिसे, जा बटन ला दाबे, इसे कहिस। हाँ। अब मैं गे हँव, वो तार घेरा रहिसे, ओती गे रहे, हाँ। वोट, तब बटन वटन तो नहीं दिखत, सब गड्ढा गड्ढा दिखत कहीं है। हाँ। देखे, त अब काला कहीं बटन ऐसे कहिके मैं दिमाग में सोचे। हाँ। त बटन तेकरा दिखबे नहीं करत हे, कि मोरे बटन ला दाबे रहे, खड़े रहे, 1 घंटा हो गए। कुर्ता के रही? हाँ, त आइस त देखिस कैसे नहीं आत हो, अभी लिखते कि बोलिस हो, हाँ, हाँ। त ते काय करत हस यार, ऐसे कही, त कहिसे, बटन ला दाबे कहे, त मैं बटन ला दाबे रहे, हाँ, तेरी के कही। वो कहिसे, एती आ मैं बतात हँव कहिसे, बटन ला दाबे, इसे कही त दाबे। अब घर ले बाजी त मैं चमक घरे जी। के मेरा, त उही ला महूँ देख के, महूँ जाने ह वोट डाले ला, इसे देख कर। जाना छे तो जी, वोट डाले ला? हाँ भाई, बिल्कुल, जाए ला लगही। त बता ना कते तो तोरे विचार भाई, कामा जाना है, कामा डालना है, कामा करना है, तेला पीछे सोच ले बने। नहीं यार, मैं कैसे बता सकता भाई उसमें यार? काबर? तुम्हार ऊपर अपन इच्छा होला, अपन मति के अनुसार ही डालना है, वही ला मतदान कहे जाथे। आय मत इहाँ ये चिन्ह ला डाल, वो चिन्ह ला डाल, वो गलत है। हाँ, हाँ। कोई पार्टी के प्रचार नहीं करना है हमला, ना पार्टी के विरोध भी नहीं है, अपन इच्छा अनुसार है। तोर इच्छा होही, अपन जो प्रतिनिधि चुनत होबे, हाँ। हिसाब से अपन मन मत बसाए होबे ना, हाँ, हाँ। ओकर हिसाब से वही मत, यानी डालना हवय तोला, तहूँ तोर इच्छा अनुसार डालबे, महूँ मैं ह अपन हिसाब से डालहूँ। किसी को जाहिर नहीं करना है कि ये एला चिन्ह ला डालना है, एला डालना है। चल, चल, अपन गाड़ी निकाल। चल बाबा, कहूँगा। चल गा। ले, आबे, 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 आई। आबे, गाड़ी ले आवत हन, तब तो लेबो बैठा के। नमस्कार संगवारी हो, हमन ये वीडियो ला एक ठो जागरूकता कारण सेती बनात हवन, ये कोई पार्टी के प्रचार वरचार के लिए नहीं बनाए गए हवय। काहे कि कई आदमी मन ला ना अपन मत अधिकार के बारे में मालूम नहीं रहे, तेकर सेती ये वीडियो ला बनाए गए हे। एला ज्यादा से ज्यादा देखा अउ आदमी मन ला देखाओ, अपन आस पड़ोस के मन ला। अउ अवइया 20 नवंबर के अपन कीमती समय ला निकाल के मत अधिकार के प्रयोग करे जरूर जावा। जरूर जावा। अपना मत, अपना अधिकार। जय हिंद। नवंबर दिन मंगलवार के अपन कीमती से भी कीमती समय ला निकाल के कनिक वोट डाले बर जरूर जाहा भाई। अतने निवेदन है आप मन से हाथ जोड़ के।